राम राम भाइयों। मैं गुल्लू। ए दे, एही घर हरे भैया। ठीक तो है। ठीक तो है। ये एरिया के टॉप नंबर के कॉलोनी है। चला तोला बात करा। अच्छा। घर के सियान पुराना। अरे यही तो है घर के सियान। अब मैं सीधा मुद्दा के बात करथंव। ये जमीन ह 1200 स्क्वायर फीट में हवय, 10 लाख में बेचहूं, एकदम फाइनल। 10 लाख ज्यादा है, 8 लाख दूहूं। नहीं, नहीं, नहीं हो पाए। एक काम करथन ना यार, तोर न एखर 9 लाख में फाइनल करथन। कैसे? हाँ। ले फिर डन। घर खरीदे के बाद। दो पैकेट निरमा दे दो तो। अरे चाचा, पहचाने का? नहीं पहचाने तो बेटा। अरे नरसिंह के तो बेटा हों गा। अच्छा, बने बाढ़ गे हस बेटा। अउ का काम बुता चलत? सरकारी नौकरी लगे गा, वही बिल्डर के, तुम्हारा आशीर्वाद से। खुश रह, खुश रह, खुश रह। वैसे तहीं रहिथस गा? हाँ, मैं यहाँ पे छोटा सा घर लिए हूँ। अच्छा। चल ना, चाय पानी पी ले बेटा। फिर। अरे चल ना, चल ना बेटा, चल ना, चल ना बेटा। उसे कतक दिन होगे गा ले? अरे हफ्ता 10 दिन होए बेटा। हाँ। रुक, रुक, रुक बेटा, यही घर तो है बेटा। हाँ गा चाचा, तोला तो चोदू बना दिस। का कहे? अरे यही पूरा घर ला तोड़े बर तो मोला ऊपर ले नोटिस आहे। आओ भैया, राम राम। मैं कहत रहेंव गा, अतका सुंदर घर देवाय हंव, तो चाय पानी बर दू चार पैसा दे देते। बहुत दोगला।